नमस्कार बंधु माने आपण मानंकु मोर चैनल वास्तु टिप्स ओडिया को स्वागत। आज आमे एही वीडियो रे कौड़ीर किछि चमत्कारिता विषय रे जानिबा जहा आपणकर आर्थिक समस्या को दूर करि परिबो। एही उपाय आपणक घरे हेउथिबा आर्थिक संकट, धन जनित विभिन्न प्रकारर समस्या, आपणकर ऋण करजर भार एही सबु समस्या गुडी को कौड़ीर एही उपाय द्वारा दूर करि परिबे। बंधु माने एही कौड़ी माँ लक्ष्मींकर मध्य बहुत प्रिय अटे। आउ मध्य माँ लक्ष्मी को धनर देवी बोली कहा जाए। समुद्र मंथन समय रे एही कौड़ीर उत्पत्ति सेथिरु होइतिला। आउ माँ लक्ष्मी मध्य समुद्ररु जात होइतिले। एथिपाई कौड़ी माँ लक्ष्मींकर अत्यंत प्रिय अटे। बंधु माने वर्तमान तो आमे टंका पैसार व्यवहार करुछे, हेले पुरुणा काल रे टंका पैसा बदल रे कौड़ीर व्यवहार करा जाउतिला। सेतेबेले कौड़ीर मूल्य वर्तमानर टंका पैसा सह समान थिला। सेतेबेले लोक माने कौड़ीर साहाय्य किणा बिका करुथिले। बंधु माने आपण मानंकु कहि रखुछि जे कौड़ी एक चमत्कारी शक्तिर अधिकारी अटे। आपण जदि कौड़ीर सही चमत्कारी उपाय विषय रे जानिबे तेबे आपण मध्य आपणकर धनजनित समस्या आउ गरीबी को दूर करि परिबे। तेबे बंधु माने जदि आपणकर थिबा समस्त आर्थिक समस्या को दूर करिबा पई चाहुछंती, आपण रोजगार करुथिबा धन को संचित करि पारुनाहांती, तेबे एही वीडियो आपणको बहुत सहाय्य करिवो। आपणकर आर्थिक समस्या को दूर करिबारे आउ आपणको रोजगार करुथिबा धन को संचय करिबारे। एही वीडियो रे मु आपणको किछि छोट छोट उपाय कहिबाकू जाउछि। जदि आपण सही उपाय गुडी को सठिक विधि विधान रे करि नियंती तो तेबे आपणको निश्चय शुभ फल प्राप्ति हेबो। बंधु माने आपण माने तो एहा निश्चय जानिथिबे जे आम गृह रे एमिति किछि जिनिस थाए जेउ गुड़िकर ज्योतिष शास्त्र रे अधिका महत्व थाए। आपण माने एहा अनेक थर देखिथिबे कि आपणकर अचानक भाव रे अधिका खर्च हेबाकू लागिथाए। आपण जेते चेष्टा कले मध्य सेही खर्च को आपण अटकाई पारुनाहांती। आउ अनेक समय रे एमिति होई थाए कि आपणको अचानक धन प्राप्ति होई थाए। एहा केवल माँ लक्ष्मी कृपारू संभव होई पारि थाए। आपण जदि निजर संचित धन रे वृद्धि करने चाहूँगी तेबे कौड़ीर एही उपाय आपणको लाभप्रद हेबो। एही उपाय आपणक गृह रे सुख समृद्धि वृद्धि करने सहित धनर मध्य वृद्धि करिवो। कौड़ी माँ लक्ष्मींकर बहुत प्रिय अटे। सेथिपाई जेउ घरे कौड़ीर पूजा होइथाए सेही घरे माँ लक्ष्मींकर वास होइथाए। आउ जो घरे माँ लक्ष्मी वास करती सेही घरे धनर मध्य कमी देखा होई न थाए। तो बंधु माने वर्तमान जानिबा कौड़ीर सेही उपाय गुड़िक विषय रे। तो बंधु माने आपण वीडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करी नियंतु। आउ कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी निश्चय लिखंतु। आउ वीडियोटी को संपूर्ण देखंतु। बंधु माने प्रथम उपायटी हेउची जदि आपणकर अधिका खर्च हेउची, आपणक पाखरे टंका पैसा बंचु नाही, तेबे आपणक पई एही उपाय। तेबे बंधु माने आपण एक कौड़ी नहीं जातु। आउ सही कौड़ी को भल भाव रे धोई आपणक घरे जो माँ लक्ष्मींकर प्रतिमा बा फोटो अछि तांको चरण तले रखि दियंतु। आउ सही कौड़ी उपरे चंदन आउ सिंदूर लगाई सही कौड़ी को पूजा करंतु एवं एहा परे सही कौड़ी को सेठारु ता परदिन नहीं आसंतु। आउ कौड़ी को नहीं आपण आपणकर पर्स रे रखंतु। एही उपाय को आपण जेकोनोसी दिन करि परिबे, हेले एही उपायटी को गुरुवार दिन करिबा बहुत भल आउ उत्तम फल प्रदान करिथाए। बंधु माने जदि आपण एही उपाय को गुरुवार दिन करंती तेबे आपण शुक्रवार दिन कौड़ी को आनी आपणकर पर्स रे रखिबे। एही उपाय आपणकर धनजुग सृष्टि करिथाए। वर्तमान द्वितीय उपायटी हैला चाकरी आउ इंटरव्यू पाई। तो बंधु माने जदि आपण कौनसी सरकारी चाकरी बा इंटरव्यू दबाकू जाउछंती किंबा कौनसी एग्जाम दबा पाई जाउछंती तेबे आपण निजर पर्स रे एही कौड़ी को रखी निश्चय जाआंतु। एहा आपणको सफलता प्रदान करिथाए। आउ जदि आपण कौनसी शुभ कार्य रे जाउछंती तेबे आपण निजर पर्स रे एही कौड़ी को रखि जाआंतु। देखिबे निश्चय आपणको सफलता मिलिबो। आपणकर सफलतार जुग खुली जिवो। आपणको चाकरी मिल जिवो आउ आपण करुथिबा कार्य रे आपणको सफलता मिलिबो। तेबे बंधु माने तृतीय उपायटी हैला जदि आपण बहुत अर्थ रोजगार करुछंती मात्र सही धन को संचय करिबारे आपण असमर्थ हेउछंती, आउ आपणक पाखरे कौनसी धन बंचु नाही,
ତେବେ ଆପଣଙ୍କୁ କଉଡ଼ିର ଏହି ଉପାୟ ଅନେକ ପ୍ରକାରର ଲାଭଫଳ ପ୍ରଦାନ କରିପାରିବ। ଏହି ଉପାୟକୁ ଆପଣ ଶୁକ୍ରବାର ଦିନ କରିବେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣ ପ୍ରଥମେ 5ଟି କଉଡ଼ି ନେବେ ଆଉ ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୋଇ ଆପଣଙ୍କ ଠାକୁର ଘରେ ଥିବା ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମୂର୍ତ୍ତି ବା ଫଟୋ ସାମ୍ନାରେ ରଖି ତାକୁ ଚନ୍ଦନ ଆଉ ସିନ୍ଦୁର ଲଗାଇ ପୂଜା କରିନେବେ। ତାପରେ ଆପଣ ଏକ ନାଲି ରଙ୍ଗର କପଡ଼ା ଆଣିବେ ଆଉ ସେହି କଉଡ଼ିକୁ ଆପଣ ସେହି ନାଲି ରଙ୍ଗର କପଡ଼ାରେ ଗୁଡ଼ାଇ ଏକ ପୁଟୁଳି ବନାଇଦେବେ। ଆଉ ସେହି ପୁଟୁଳିକୁ ନେଇ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଧନ ରଖୁଥିବା ସ୍ଥାନରେ ରଖିଦେବେ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କର ଅଧିକା ଖର୍ଚ୍ଚର ମାତ୍ରା ଧୀରେ ଧୀରେ କମିବାକୁ ଲାଗିବ ଆଉ ଆପଣଙ୍କର ସଞ୍ଚିତ ଅର୍ଥରେ ବୃଦ୍ଧି ମଧ୍ୟ ହେବ। ଆପଣମାନେ ତ ଏହା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଜାଣିଥିବେ କି କଉଡ଼ି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଆକର୍ଷିତ କରିଥାଏ ଆଉ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ଆଉ ଏହି ଉପାୟ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ କେବେ ଅଭାବ ଦେଖାଦେଇନଥାଏ। ଆପଣଙ୍କର ସଞ୍ଚିତ ଧନରେ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ। ବେଳେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଘରେ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ। ତେବେ ଆପଣ ଏହି ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିକୁ ନଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ କଉଡ଼ିର ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣ ଏକ କଉଡ଼ି ନିଅନ୍ତୁ ଆଉ ଆପଣ ସେହି କଉଡ଼ିକୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଚରଣ ତଳେ ରଖି ପୂଜା କରନ୍ତୁ। ଆଉ ପୂଜା କରିସାରି ସେହି କଉଡ଼ିକୁ ନେଇ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ସାମ୍ନାରେ କୌଣସି ଏକ ଜାଗାରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ, ଯେପରି ସେହି କଉଡ଼ି କାହାର ଦୃଷ୍ଟିଗୋଚରରେ ନ ଆସିବ। ଏହିପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଘରେ ଥିବା ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରେ କିଛି ବାସ୍ତୁ ଦୋଷ ଥାଏ ତାହା ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। ତେବେ ଚତୁର୍ଥ ଉପାୟଟି ହେଉଛି, ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ କାହାର ଖରାପ ନଜର ପଡ଼ି ଆପଣଙ୍କ ଗୃହର ଉନ୍ନତି ଅଟକି ଯାଇଛି, ତେବେ ସେଥିରୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆପଣ 7ଟି କଉଡ଼ି ନିଅନ୍ତୁ। ତାକୁ ଏକ କଳା କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧି ଗୋଟିଏ ପୁଟୁଳି ବନାଇ ଦିଅନ୍ତୁ ଆଉ ତାକୁ ନେଇ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ସାମ୍ନାରେ ବାନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଘରେ ପଡ଼ିଥିବା କାହାର ଖରାପ ନଜର ଦୂର ହୋଇଯିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହା ତ ଥିଲା ଘରେ ପଡ଼ୁଥିବା କୁଦୃଷ୍ଟିର ପ୍ରଭାବ। ବର୍ତ୍ତମାନ ଜାଣିବା, ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ବାରମ୍ବାର କାହାର ଖରାପ ନଜର ଲାଗିଯାଉଥାଏ, ତେବେ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ଏକ କଉଡ଼ି ନେଇ ତାକୁ ଏକ କଳା କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧି ତାକୁ ନିଜର ବାମ ହାତରେ ବାନ୍ଧି ଦେବା ଦ୍ୱାରା ସେହି ବ୍ୟକ୍ତିକୁ କାହାର ଖରାପ ନଜର ଲାଗିନଥାଏ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରେ ଛୋଟ ପିଲା ଅଛନ୍ତି ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବାରମ୍ବାର କାହାର ଖରାପ ନଜର ଲାଗିଯାଉଛି, ତେବେ ମଧ୍ୟ ଆପଣ କଉଡ଼ିର ଏହି ଉପାୟକୁ କରିପାରିବେ। ଦେଖିବେ ସମସ୍ତ ଖରାପ ନଜରର ପ୍ରଭାବ ଦୂର ହୋଇଯିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହା ଥିଲା କଉଡ଼ିର କିଛି ଉପାୟ ଯାହା ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସଙ୍କଟକୁ ଦୂର କରିପାରିବ। ଆଶା କରୁଛି ମୋର ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଟିକିଏ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ତେବେ ମୋର ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ ଆଉ କମେଣ୍ଟରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ। ଆଉ ଆଗକୁ ଏହିଭଳି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ମୋର ଏହି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ମୋର ଏହି ଚ୍ୟାନେଲ ସହିତ ଯୋଡ଼ି କରି ରୁହନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।